या भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मातम के परब मुहर्रम आज आज भारत मंडप में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतन भारतीय शिक्षा समागम के उद्घाटन। 7-8 अगस्त के हो सके है अविश्वास प्रस्ताव पर बहस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रह सका थन बहस में उपस्थित। 28 दिन में इबेर बर्फानी बाबा पिघल के खत्म हो गया। विपक्षी गठबंधन इंडिया के 21 गो सांसद आज मणिपुर जैतन। अपन देश में चाउर और दाल के भाव 30% तक बढ़ गया। मैट्रिक और इंटर के परीक्षा लेल अब परीक्षार्थी के 75% उपस्थिति जरूरी कर देवल गेल है। बाढ़ के बाद दिल्ली में डेंगू, मलेरिया, टाइफाइड के साथे आंख के रोग के मरीज बढ़ रहा है। तेलंगाना में भारी बारिश के चेतावनी देल गेल है। स्कूल कॉलेज कर देवल गेल है बंद। अमेरिका के 60% आबादी ई बच्छर बाढ़ और गर्मी से परेशान है। अब पुतिन यूक्रेन में ऑपरेशन विंड शुरू कर दिला। लघु फिल्म चंपारण मर्डर ऑस्कर के सेमीफाइनल में पहुंच गया। यूरोप के कैखन देश में अनाज के दाम तेजी से बढ़ रहा है। लंदन में अब पुरान गाड़ी न चलावल जात। पाकिस्तानी गैस कंपनी खरीद सका है चीन। नाइजीरिया में सत्ता परिवर्तन के बाद सैनिक सब अपने में लड़ रहा है। गया जी में 72 गो कैमरा और 7 गो ड्रोन से तजिया जुलूस के कैल जाए निगरानी। गुरुआ के कठवारा गांव में पिछलका 4 पीढ़ी से हिंदू परिवार बना रहा है तजिया। गया जी के जानल मानल डॉक्टर फरासत हुसैन के लोग अपन अपन ढंग से दे रहा है श्रद्धांजलि। और अब कुछ खेल के समाचार। वेस्ट इंडीज के साथ दूसर का वनडे मैच आज भारत पहल का वनडे जीत चुकल है। भारतीय महिला क्रिकेट टीम के सीधा प्रवेश एशियाई खेल में मिल जात। लक्ष्य सेन जापान ओपन के सेमीफाइनल में जगह बना लेलन। महिला फुटबॉल विश्व कप में दक्षिण अफ्रीका और अर्जेंटीना के मैच 2-2 के बराबरी पर छूटल। चली चली अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।